ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग नमित कुमार के जय जोहार। केंद्र सरकार ह माईलोगन मन के कल्याण बर प्रजनन प्रौद्योगिकी नियमन ले जुड़े एक ठिन विधेयक लाही। काली नई दिल्ली म होए केंद्रीय मंत्रिमंडल के बैठका म ए फैसला के जानकारी देवत केंद्रीय मंत्री प्रकाश जावड़ेकर ह बतइन कि ए विधेयक के उद्देश्य देश के जम्मो माईलोगन मन के प्रजनन संबंधी अधिकार ला सुनिश्चित करे बर हरे। उहें, एक ठिन अउ बड़का फैसला म अब प्रधानमंत्री फसल बीमा योजना ला स्वैच्छिक बना दे गे हे। एकरे संगरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अध्यक्षता म होए आर्थिक मामला के मंत्रिमंडल समिति के बैठका म 10,000 नवा किसान उत्पादक संगठन के स्थापना करे के फैसला ले गे हे, जेखर ले ग्रामीण क्षेत्र म रोजगार के करीबन 1.5 लाख नवा अवसर पैदा होही। प्रदेश के खाद्य सचिव कमलप्रीत सिंह ह बतइन हे कि राज्य के 12 जिला म धान खरीदी बर 8,16,000 बारदाना उपलब्ध कराए गे हे। सबले जादा बेमेतरा अउ कबीरधाम जिला म 1.5 लाख बारदाना उपलब्ध कराए गे हे। दूसर कोति, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के अगुवाई म प्रदेश भाजपा के नेता मन धान खरीदी म आए समस्या ल लेके राज्यपाल अनुसुईया उइके ला ज्ञापन सौंपिन। ए मामला म भाजपा ह अवइया 22 तारीख के प्रदेश भर म प्रदर्शन करे के घोषणा घलो करे हे। राष्ट्रीय कृषि मेला के आयोजन अवइया 23 फरवरी ले राजधानी रायपुर म करे जाही। फल सब्जी मंडी तुलसी बाराडेरा म 25 फरवरी तक होवइया ए मेला म कृषि उपज ले जुड़े आनी-आनी सामान, उपकरण अउ उन्नत किसम के आन अनाज, फल सब्जी मन के प्रदर्शनी लगाए जाही। ए प्रदर्शनी बिहनिया 10 बजे ले संझा 6 बजे तक आम लोगन अउ किसान मन बर खुले रही। प्रदर्शनी म सब्जी के छोटे किसम के पौधा विशेष रूप ले प्रदर्शित करे जाही। एमा कृषि विशेषज्ञ मन किसान मन ला अत्याधुनिक तरीका ले उन्नत किसम के सब्जी के छोटे पौधा यानी कलम लगाए के प्रक्रिया बताही। उपराष्ट्रपति वेंकैया नायडू ह युवा मन ले अब्बड़ संख्या म राजनीति म आए बर अनुरोध करे हे। आज नई दिल्ली म भारतीय छात्र संसद के उद्घाटन के बेरा म ओमन किहीन कि राजनीति ह जनसेवा अउ आवश्यक सामाजिक आर्थिक बदलाव लाए बर सशक्त माध्यम हरे। केंद्रीय इस्पात मंत्री धर्मेंद्र प्रधान ह आज भिलाई इस्पात संयंत्र म स्थापित अत्याधुनिक स्टील मेल्टिंग शॉप म लगाए गे 180 टन क्षमता वाला नवा कन्वर्टर के शुभारंभ करिन। एखर ले भविष्य म कच्चा लोहा के संघरा ढलवा लोहा के उत्पादन म बढ़ोतरी होही। चीन म फैले कोरोना वायरस के असर पड़ोसी देश मन म देखे जात हे। भारत म घलो एखर तीन झिन मरीज पाए गे हे, जेखर इलाज अलग-अलग अस्पताल म विशेष रूप ले बनाए गे वार्ड म करे जात हे। फेर छत्तीसगढ़ म पाछू दिन चीन ले लौटे नागरिक मन के परीक्षण करे बर बाद काखरो कोरोना वायरस ले प्रभावित होए के कोनो पुष्टि नइ होए हे। उहें, प्रदेश के स्वास्थ्य विभाग ला लोगन मन ले अपील करे हे कि कोरोना वायरस के संबंध म कोनो प्रकार के अफवाह म ध्यान झन देवय। स्वास्थ्य अधिकारी मन कोरोना वायरस के लक्षण के बारे म जानकारी देवत लोगन ला एखर बर जागरूक करे के बेरा म बात करे हे। काली महाशिवरात्रि हे। ए मौका म देश भर के महादेव मंदिर अउ शिवालय म रुद्राभिषेक के संघरा विशेष पूजा अर्चना करे जाही। राजधानी रायपुर के संग प्रदेश के शिव मंदिर मन ला आकर्षक ढंग ले सजाए जात हे। उहें, माघी पूर्णिमा ले शुरू होए राजिम माघी पुन्नी मेला के घलो काली समापन होही। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह ए समापन समारोह के मुख्य अतिथि होही। राजिम माघी पुन्नी मेला के अंतिम दिन काली बिहनिया ले देश भर के आने-आने अखाड़ा अउ मठ ले आमंत्रित साधु संत अउ श्रद्धालु मन डहार ले पुण्य स्नान करे जाही। एखर बर प्रशासन डहार ले मेला स्थल म विशेष इंतजाम करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह महाशिवरात्रि म प्रदेशवासी मन ला शुभकामना दे हे। ओमन केहे हे कि महाशिवरात्रि के पर्व सामाजिक बंधुत्व अउ सद्भाव ला मजबूत बनाथे। बलरामपुर जिला म पाछू रतिहा एक ठिन सड़क हादसा म तीन झिन लोगन के मउका म मउत होगे अउ एक झिन मनखे गंभीर रूप ले घायल होगे। मिले खबर के मुताबिक, बलरामपुर थाना क्षेत्र के चांदो रद्दा म चारपहिया गाड़ी ह अंते-तंते होके रद्दा तीर म खड़े ट्रक ले टकरा गे। ए हादसा म एक झिन मनखे के मउकच म मउत होगे, फेर दू झिन आने लोगन के इलाज के दौरान मउत होगे। गंभीर रूप ले घायल एक झिन दूसर मनखे ला अंबिकापुर जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।